सर आपन परिचयटा परिचय दीपक नायक टिके पाखु पड़े कि बड़ पार्टी से कौन दीपक नायक आपन एरिया ये भवानीपुर भवानीपुर धर्मशाला ब्लॉक भवानीपुर सर आपन आपन बीम रे कौन कौन बायोफिट प्रोडक्ट यूज करथिले स्टीमरिच और बायो 99 स्टीमरेज बायो 99 आपन के दिन तले आपन यूज करथिले 7 दिन तले यूज करथिले सर आवाज क्लियर आछी ना 7 दिन तले यूज करथिले तो 7 दिन ये माने गोटे स्प्रे आपन यूज करछथि तो 7 दिन यूज परे आज चेंजेसटा आपन केमे लागुछ रिजल्ट भला बढ़िया अच्छी तो सर टिके क्लोज आनी देखे गछ सब और टिके बाबू से पड़े प्रोडक्ट आप यूज कर साटिस्फाइड अच्छा तो आप लगुच मेडिसिन काम कर ना मेडिसिन आप निश्चय ऑर्गेनिक चाष निश्चय करेंगे आज्ञा ठीक अच्छे ओके सर थैंक यू।